क़ौमूं वेठियूं आहिनि, अलाए केतिरा माण्हू वेठा आहिनि, के सिंधी था ॻाल्हाइनि, के बलोची था ॻाल्हाइनि, के सराइकी था ॻाल्हाइनि, के ढाटकी था ॻाल्हाइनि, के पंजाबी था ॻाल्हाइनि, के उर्दू था ॻाल्हाइनि, के पश्तो था ॻाल्हाइनि, पर उन माण्हुनि ते जेके 100 साल खां या 75 सालनि खां या 40 सालनि खां या 10 सालनि खां या 20 सालनि खां उहे जेकॾहिं सिंध में रहनि था, उन्हनि ते फर्ज़ थिए थो त हू सिंधी ॿोली सिखनि, ॻाल्हाइनि, पढ़नि। पर असां ते अञा वधीक फर्ज़ थिए थो। असां जेके सराइकी ॿोली ॻाल्हाइनि था या जेकी बलोची ॿोली ॻाल्हाइनि था या जेके ढाटकी ॿोली ॻाल्हाइनि था, उन्हनि ते अञा वधीक फर्ज़ आहे थिए थो त घटि मां घटि असांखे पंहिंजी ॿोली अचणु घुरिजे। सिंधी ॿोली असांजी पंहिंजी आहे। जेकॾहिं बलोच आहे त उनजी पंहिंजी ॿोली आहे। छो? ॾिसो न, माउ जॾहिं जनमु ॾींदी आहे, उहा पंहिंजे कुख मां ॾींदी आहे ऐं उहो उनजो सॾाबो आहे। अगरि असां सिंध धरतीअ जे ज़मीन मां अनाज खाऊं था ऐं सिंध दरिया मां पाणी पीऊं था, त असांखे पंहिंजी ॿोली अचणु घुरिजे ऐं असां ॿियनि ॿोलियुनि जी तरफ़ वञूं। खोड़ सारा, अलाए केतिरा सारा असांजे ॻोठाणी लाइफ में, ॻोठाणी ज़िंदगी में, असांजे घरनि में लफ़्ज़ दाख़िल थिया आहिनि ॿाहिरि ॿोलियुनि जा। मिसाल, घर में अॼुकल्ह आम जेके ॿार आहिनि, पप्पा, अबू, आंटी, पुफू, खाला, ये रिश्तेदार जेके लफ़्ज़ आहिनि उहे असांजी ॿोली में दाख़िल थिया आहिनि। हालांकि उहे लफ़्ज़ ॿोलियुनि सां नफ़रत न आहे असांखे, पर पहिरियां असां पंहिंजी ॿोली ॻाल्हायूं। दुनिया में ॿोलियूं तॾहिं ख़तमु थींदियूं जॾहिं असां ॿी ॿोली खे पंहिंजे घर में दाख़िल कंदासूं, त आहिस्ते आहिस्ते असांजी ॿोली कटिजंदी वेंदी ऐं असांजी ॿोली उहा ख़तमु थी वेंदी, उते वरी ॿी ॿोली जनमु वठंदी। खोड़ सारनि माण्हुनि, खोड़ सारे लश्करनि, बादशाहनि असांजी ॿोली खे ख़तमु करण जी कोशिशि कई आहे, पर उहा ख़तमु न थी सघी आहे। हिन जदीद दौर में नंढनि ॿारनि वटि मोबाइल आहे। असां किताबनि में त पढ़ूं था, पर जेकॾहिं हाणे किताबनि खां पोइ जेको तव्हां जेको स्कूल खां पोइ जेको घर जो टाइम ॾियो था, उहो ॾियो था मोबाइल खे। हिकु त पहिरीं ॻाल्हि त मोबाइल न हलायो त बहितर आहे, छो तव्हांजी उमिरि कान्हे मोबाइल हलाइण। पर जेकॾहिं हलायो था, नथा मुड़ो, त उनखे मुस्बत तरीक़े सां, मुस्बत तरीक़ो इहो आहे त हिन में अंग्रेज़ी तव्हां सिखी सघो था, हिन में तव्हां साइंस बि सिखी सघो था, हिन में तव्हां सिंधी बि सिखी सघो था, हिन में तव्हां पंहिंजे हथनि में मोबाइल वञो। उहे पैसा हुननि कहिड़े तरीक़े सां गॾु कया हूंदा, उहा शायदि हुननि खे ख़बर हूंदी, तव्हांखे ख़बर न हूंदी। तव्हां जॾहिं उन्हनि जी उमिरि वेंदो, तव्हां जॾहिं पीअर थींदो, पोइ तव्हांखे ख़बर पवंदी त हा भाउ, बाबे असांखे जेकी मोबाइल वठी ॾिनी कीअं कमाई ॾिनी। सो शौक़ु जेके पूरा थींदा न घणा, उहो पीउ जे पैसे ते थींदा, पंहिंजे पैसे ते घटि। सो जेकॾहिं तव्हांजो पीउ शौक़ु पूरो कयो आहे, त पीउ जो तव्हां शौक़ु पूरो कयो। तव्हांजे पीउ, तव्हांजी अमड़, तव्हांजे भाइरनि जो इहो शौक़ु आहे त असांजा बचड़ा, असांजा पुटड़ा, असांजूं न्याणियूं पढ़ी पवनि। त हिन मोबाइल खे अॼु असां मुस्बत तरीक़े सां इस्तेमालु करण जो वाइदो कयूं था। वाइदो आहे। प्ले स्टोर में अची वियो, प्ले स्टोर खां पोइ हीअ स्पेल लिखो, लर्न सिंधी, सिंधी संगत हेठां लिखियलु हूंदुसि। लिखो सभई हीअ स्पेल। LEARN लर्न SINDHI सिंधी। हेठि न लिखंदो सिंधी संगत। उन ऐप जे लर्न सिंधी लिखंदो न, ॻाढ़नि अखरनि में अची वेंदो, सिंधी में बि लिखियलु हूंदुसि सिंधी संगत। क्या लिखी छॾियो आहे? हा, लर्न सिंधी लिखी छॾियो। ही सिर्फ़ लिखणो आहे, लर्न सिंधी लिखी छॾियो। सर्च कयो, सर्च वारो बटन दबायो। कीबोर्ड में सर्च आहे न। ये मोबाइल मुझे दिखा रहा। हाँ ये दसो, हाँ पेरा आते हो, ये आगे पचे थी जी सान, ये सान है ना वाली, ये शक्ल वाली है ना, शक्ल वाली ये क्लिक क्यों लगे? हाँ है ना, क्या सा हाँ या इन्हें क्या सा इंस्टॉल करना हो, बिल्लू जो बटन है उन्हें दबाए, इंस्टॉल बिल्लू
वरी करे माना ग़लति थियो त असां हिनखे छा कंदासीं परफेक्ट लफ़्ज़ बेबद करणो आहे ॾाढो सुठो हाणे वरी आयो अलफ अंब त असां अलफ खे ॻोल्हींदासीं अलफ ॻोल्हियोसीं हाणे सभिनि जी लेवल पूरी थी मथां लिखियलु आहे हिकिड़ो प्ले अगेन माना वरी खेॾणु पर असां छा कंदासीं मथे ई मथो गो टू लेवल माना असां ॿिए लेवल ते वेंदासीं हाणे हिकिड़ो थी वियो हाणे इन में मुंहिंजो स्कोर आहे 276 तव्हांजो घणो आहे 278 शाबाश वेरी गुड ॿिए कंहिंजो जी सर अलफ खे टिक कयव जी सर स्क्रीन ॾेखारियो हसनैन खे अंब खे टिक कयो अंबा के टिक्कर जी सर हाणे ॾिसो अलफ जेके ॻाढ़ा अखर आहिनि ॻाढ़ो अखर जेको आहे उहो अलफ जो आहे छा जो आहे उहो अलफ थो ज़ाहिर करे लफ़्ज़ जेको आहे अंब आहे वरी ॿियो जेको लफ़्ज़ आहे तारो टियों जेको लफ़्ज़ आहे बाबा हाणे बाबा में अलफ ॿ चकर आहे दादा में अलफ जेको आहे ॿ चकर आहे अहिड़े तरीक़े सां में जेके बि अखर ॾिनल आहिनि उहे असां हिन खां पुछंदासूं ऐं उहे दोहराईंदासूं जीअं असांखे सिंधी पकी थी वञे यको ये यके ताईं इहो लेवल आहिनि ए सागा 18 लेवल आहिनि ॿुधो बा जी सर छा ॿुधो पे ज़बर प नून ज़बर न हाणे इहो असांखे ज़बर उहो सेखारे छा पियो सेखारे ज़बरनि जो आवाज़ उहो सेखारे छा जो सेखारे पियो छा पियो सेखारे ज़बरनि जो आवाज़ उहो सेखारे उन खां पोइ आहे दर छा बकाया जिन वटि मोबाइलूं आहिनि उन्हनि खे केरु सेखारींदो तव्हां सेखारींदो मां जी मोबाइल आहे भाउ जी मोबाइल आहे पीउ जी मोबाइल आहे उन में तव्हां या ए पढ़ो हीअ ए पढ़ी घर में जेके ॿार नथा पढ़नि जेके असांजी वॾियूं भेणूं थी वियूं आहिनि जंहिंखे पढ़णु नथो अचे हिन एप जे ज़रिए पढ़नि कुझु तव्हां उनजी मदद कयो कुझु उनजी एप मदद कंदी इन जज़्बे सां असांखे पंहिंजी ॿोली बचाइणी आहे असांखे पंहिंजी ॿोली ॻाल्हाइणी आहे असांखे पंहिंजी ॿोली पाइणी आहे असांखे पंहिंजी ॿोली सिखणी आहे असांखे सिंधी ॿोली आम करणी आहे ऐं असां ई सिंधी ॿोली सिखंदासूं असां ई सिंधी ॿोली ॻाल्हाईंदासूं असां ई ॿोली ॻाल्हाईंदासूं सिखंदासूं पर पहिरियों असांजो फ़र्क़ु कहिड़ो आहे सिंधी ॿोली ॻाल्हाइणु सिखणु पढ़णु